डुवर्स स्थित बनरहाट खंड अंतर्गत नंगडला चाय बागान में आज रंग कर त्यौहार होली कर उपलक्ष्य में नॉर्थ बंगाल लोहरा समाज सेवा समिति बट से आदिवासी 2081वां नवा साल कर साथ एक विशेष कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। ये दिन कार्यक्रम में डुवर्स कर अलग अलग क्षेत्र से आवल लोहरा समुदाय कर आदमी कर द्वारा जमावट देखे मिलक। ये दिन स्थानीय मन कर द्वारा फूल, फल, मिठाई दे के, खादा पिंधाए के अतिथि मनगन कर स्वागत करल गेलक। विशेष करके उपस्थित आदमी मन बाजा गाजा कर साथ बहुत ही धूमधाम, हर्षोल्लास कर साथ त्यौहार के मनालाए। देखो पूरा रिपोर्ट। तो एखान बहुत छोटा बात ये पता बोला और एखान हमें माझे हमें सचिव। लेकिन सेकंड में लिखो, दिल के चित ना करो, मन में निष्ठा बांधो। सुर गलत, संगीत गलत, कोनो ना के हम ठीना। अगर सुर भी आई और संगीत भी आई जावी, जरूर एक दिन आदिवासी रहो ठीना। सबसे पहले तो मैं आज ई होली का पर्व में सबके हमरे घर कमेटी बटले में गोड़ लगाना, साथे तमाम आदिवासी मन के होली पर्व कर शुभेच्छा देवाना। हमरे मन आज ही होली मिलन समारोह करत थी। प्रत्येक वर्ष के तरह, प्रत्येक साल के तरह इस साल भी हमरे मन नंगडला चाय बगान, बहिदार लाइन में हमरे मन होली मिलन समारोह करत थी। विशेष करके ई समारोह इसलिए क्यों करत थी कि हमरे मन हमार कल्चरल के हमरे भुलाते जाते हैं और छोटा सा ही प्रोग्राम के हमरे मन ई होली समारोह के, मिलन समारोह के कर के हमरे मन हमार समाज के तथा टोटल आदिवासी, तमाम आदिवासी समाज के ई संदेश देवे चाहिए जे कि हमरे मन चैत कर पहला दिन आज हमरे मन कर तमाम आदिवासी, दुनिया में, संसार में रहे वाला तमाम आदिवासी मन कर नया साल के रूप में आज ही दिन के मनाल जाएला से। लेकिन हमरे मन इस समारोह कर उद्देश्य ये है कि हमरे कर तमाम आदिवासी मन के हमरे मन याद करो आए जी कि हमार समाज कर कल्चरल, विशेष करके टोटल आदिवासी समाज कर कल्चरल कहाँ है के कहाँ से शुरू होएला, कब, अब कौन जगह से शुरू हुई है, ई मैसेज हमरे मन दे कर। लेकिन ये हमरे मन आज मादारीहाट बीरपाड़ा ब्लॉक कर ब्लॉक कमेटी साथे जितना भी 16-17 चाय बगान है, 16-17 का चाय बगान कर तमाम आदिवासी हमरे कर लोहरा समाज कर अगुवागण साथे प्रत्येक लोहरा समाज के आज इस समारोह में बुला ही देखिए। इस समारोह के हमरे मन हमार सांस्कृतिक और कल्चरल के जाते हमरे मन बचाए के रखे सकब। सबसे पहले सबको के गोड़ लागी। कर पहला चैत, नवा साल कर हमारा आदिवासी समाज के बहुत बहुत शुभकामना। आज हमरे मने इस कार्यक्रम के पालन करत थी। इकर विशेष जो एक मान्यता है, वो है कि हमरे आदिवासी समाज कर नया साल, पहला चैत के हमरे मने आदिवासी नया साल मनाइला और हर साल हमरे मने अपन परिवार में अपन पूर्वज मन के पूजा प्रार्थना करे के पश्चात में ही अपन एक दूसरे के होली मनाई और हमने मने नवा साल और होली मिलन दोनों कार्यक्रम के साथ में करी। और रही गल आज के जो कार्यक्रम है, हमरे कर नॉर्थ बंगाल लोहरा समाज सेवा समिति के तरफ तरफ से मादारीहाट बीरपड़ा ब्लॉक कमेटी कर आयोजन तले आज नांगडाला में हुए थे। उनकर में हमरे कर सेंट्रल कमेटी कर भी सदस्यगण मन हमरे मन आही और आज कर इस